देखिए इस वक्त एक सवाल सबसे ज्यादा गर्दिश करता है, वो ये है कि कुर्बानी का जो पैसा है, क्या उस पैसे को हम सदका नहीं कर सकते? क्या उस पैसे को गरीब को नहीं दे सकते? किसी गरीब की शादी में नहीं लगा सकते? किसी बीमार को नहीं दे सकते? नौजवानों में एक तकरार छिड़ी हुई है। मेरे पास ये मसला आया, एक भाई ने मुझसे कहा, हजरत इस तरह से बहुत ज्यादा बहस हुई कि जब हम कुर्बानी का जानवर खरीदते हैं तो 40,000 50,000 का होता, उतने पैसे से आप देख सकते हैं बहुत से स्कूल कॉलेज अस्पताल, बहुत सी गरीब बच्चियों की शादियां, बड़े बीमार दुनिया में परेशान हैं, तो क्या ये पैसा उधर नहीं लगा सकते हैं? तो देखिए सवाल आज का नहीं है, ये सवाल तो बहुत पहले से चल रहा है। और क्यों सवाल करते हैं, तो क्या कुर्बानी करना ही जरूरी है? तो मसला आप समझ लीजिएगा और इस जहन को भी साफ कर लीजिएगा कि पहले तो आप कुरान पाक पढ़िए। अल्लाह तबारक व तआला ने कई मकाम पर कुर्बानी करने का हुक्म दिया। अल्लाह के प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को हुक्म दिया, फस्वल्लि लिरब्बिका वन्हर, नमाज पढ़िए और कुर्बानी करिए अपने रब के लिए। दूसरे मकाम पर आप देखिए अल्लाह ने कुरान में फरमाया, कुल इन्ना सलाती व नुसुकी व महयाया व ममाती लिल्लाहि रब्बिल आलमीन, कि आप फरमा दो कि बेशक मेरी नमाज, मेरी कुर्बानी, मेरा जीना, मेरा मरना लिल्लाही, सब अल्लाह के लिए है जो सारे जहान का पालने वाला है। अब कुर्बानी का आप मकसद समझिएगा। देखिए 3 दिन होते कुर्बानी के, अब उसमें आप ये कहो कि ये पैसा सदका कर दिया जाए, तो सवाल ये आता है कि सिर्फ कुर्बानी की बात आती है तो लोगों के जहन में ये बात क्यों आती है कि इतना पैसा खर्च होता है? आप देखें कि अल्लाह से हमारा जो ताल्लुक है, जो रब्त है, वो कितना है। जो हुक्म अल्लाह का दिया हुआ है उसको हम टाल नहीं सकते, इनकार नहीं कर सकते, लेकिन आपको सदका करने का भी हुक्म दिया है, आपको ज़कात निकालने का भी हुक्म दिया है। तो आज अगर सही माना में लोग ज़कात निकालने लगे तो जितनी बच्चियां गरीब हैं, एक भी ऐसी नहीं होगी जिसका निकाह ना हो जाए। आज सही तरीके से लोग अगर ज़कात निकालने लगे तो इतने हॉस्पिटल बन जाएंगे कि मरीज कम पड़ जाएंगे। हॉस्पिटल में भर्ती होने के लिए हॉस्पिटल इतने होंगे। सही माना में ज़कात निकाल के स्कूल बनवा दिए जाएं तो हर जगह, हर कस्बा, हर शहर में आपको स्कूल नजर आएगा। और एक साल नहीं, हर साल आप बना सकते हैं अगर सही माना में ज़कात निकालें। तो देखिए कुर्बानी करने का जो इरशाद फरमाया गया, हुजूर ने फरमाया कि कुर्बानी करने की जो इस्तात रखे वो कुर्बानी करे, और अगर वो कुर्बानी नहीं करता है तो ईदगाह के करीब ना आए। ये फरमाने रसूल है। अब ये इब्राहिम अलैहिस्सलाम की सुन्नत है, ये आक़ा करीम की प्यारी सुन्नत है कि आपने हुक्म फरमाया। अब उसमें एक सवाल ये भी है कि देखिए इब्राहिम अलैहिस्सलाम को हुक्म हुआ था कि वो अपने बेटे को कुर्बान करें, तो यहां बहुत से सवाल ये करते हैं कि आप भी अपने बेटे को लेकर जाएं कुर्बानगाह, उनको कुर्बान करें, क्यों आप जानवर को कुर्बान करते हैं, नस्ल कशी करते हैं? लोगों के जहन में ये बात आती है कि इतने जानवर इतनी बड़ी तादाद में, और ये बात भी तब आती है जब इस्लाम की बात आती है। लोग कहते हैं कि आज बकरा ईद के मौके पे करोड़ों की तादाद में पूरी दुनिया में जानवर ज़िबा हो जाएगा, नस्ल कशी हो जाएगी, जानवर कम हो जाएंगे, ये क्या है, ये जुल्म है। बहुत से सवाल, बहुत सी फिक्र लोगों के दिमाग में आती है। तो एक चीज मैं आपको बता देता हूं, देखिए जो जानवर भी अल्लाह की राह में कुर्बान होता है, पहली बात तो वो कभी कम नहीं हो सकता है। पूरी दुनिया का जायजा ले ले, कभी भी किसी साल भी आपने कोई न्यूज ऐसी नहीं पढ़ी होगी कि इस साल जानवर कम पड़ गए, लोगों को कुर्बानगाह के लिए मिले नहीं, कुर्बानी के लिए मिले नहीं, कभी आप नहीं पढ़ेंगे, क्योंकि अल्लाह ने इनमें बरकत रखी है। जो अल्लाह के नाम पे कुर्बान होता है अल्लाह उसमें बरकत रखता है, और जो हलाल होता है, हलाल चीज में अल्लाह बरकत रखता है, हराम में बरकत नहीं है। आप देखिए बिल्ली साल में 2 बार बच्चे देती है, और वो भी 4-4 5-5 6-6 देती है, लेकिन बरकत नहीं है। आपको इतनी बिल्लियां नहीं मिलेंगी, 1000 के आबादी में आपको 2-4 बिल्लियां कहीं किसी के घर पे आपको नजर आएंगी, लेकिन नहीं। हालांकि साल में 2 बार बच्चे जनती है। आप वैसे ही कुतिया को देख लें, वो भी 2 बार जनती है, 8-8 10-10, लेकिन बरकत नहीं है। तो बरकत किस में रखी है अल्लाह ने? हलाल में नहीं रखी है। तो बरकत किस में रखी है अल्लाह ने? हलाल में रखी, हराम में नहीं रखी है। ये जो जानवर हराम है आपको दिखाई नहीं देंगे, ना इनके रेवड़ दिखाई देंगे, ना इनके बाजार दिखाई देंगे, लेकिन जब कुर्बानी का मौका आता है, आप जिस बाजार में चले जाएं वहां आपको हजारों की तादाद में जानवर, छोटा बड़ा सब दिखाई देता है, क्योंकि इसमें अल्लाह ने बरकत रखी है। तो पहली बात तो जानवर की नस्ल कशी हम नहीं कर सकते, जिसे अल्लाह रखे उसे कौन चखे, कोई कम नहीं कर सकता है इनको। अब दूसरी चीज ये है कि हमारा जो ताल्लुक रब से है वो कैसा है? जब मजबूत है तो जो हुक्म रब ने दिया है उसके खिलाफ हम कैसे जा सकते हैं? बहुत से मुसलमानों की साइकोलॉजी ऐसी हो गई है, वो ये कहते हैं कि इतना
پیسہ ہم غریب کو دے دیں گے, ہم قربانی نہیں کریں گے. ایک تو جانور کی جیو ہتیا ہوگی, دوسرا یہ ہے کہ پیسہ وہ غریب لے گا تو وہ کئی دن تک کھائے گا. یہ ذہن ہے کہ اگر آپ نے گوشت پہنچا دیا قربانی کا, 1 دن یا 2 دن کھا لے گا. آپ نے پیسہ پہنچا دیا تو وہ کئی دنوں تک اس کو کھائے گا. 10,000 دیں گے, 20,000. تو آپ کیسی ذہنیت رکھ رہے ہیں؟ تو آپ 1 لاکھ نہیں 1 کروڑ روپیہ دے دیں, لیکن قربانی اگر آپ نے نہیں کی ہے تو وہ آپ کے ذمہ باقی رہے گی, اور اتنا ثواب آپ کو نہیں ملے گا جتنا کہ قربانی کرنے میں ملے گا. یہ سمجھ لیں, آپ قربانی نہ کریں, اس کے بدلے 2 لاکھ روپے آپ صدقہ کر دیں, لیکن ایام قربانی میں جو ثواب قربانی میں آپ کو ملے گا وہ 2 لاکھ 4 لاکھ 5 لاکھ قربان کرنے میں نہیں ملے گا, صدقہ کرنے میں نہیں ملے گا. اس لیے جانور کا ذبح کرنا یہ آپ پر واجب بنتا ہے, تو اس لیے کریں. اب دوسرے لوگ ذہن دیتے ہیں تو دوسرے ریلیجین کو آپ دیکھیں گے تو وہاں بھی کہیں نہ کہیں کچھ نہ کچھ ہے قربانی کا معاملہ, لیکن یہاں قرآن کہتا ہے وَلِكُلِّ أُمَّةٍ جَعَلْنَا مَنْسَكًا لِيَذْكُرُوا اسْمَ اللَّهِ عَلَى مَا رَزَقَهُم مِّن بَهِيمَةِ الْأَنْعَامِ. اور ہم نے ہر امت کے لیے قربانی رکھی. قرآن نے کہا ہم نے ہر امت کے لیے قربانی رکھی کہ وہ اللہ کے دیے ہوئے چوپایوں پر اللہ کا نام لیں. تو یہ حکم دیا جا رہا ہے, یہ امت محمدیہ کے لیے نہیں ہے, پہلے کی امتوں پر بھی قربانی واجب تھی. اب دیکھیے قربانی کا مقصد کیا ہوتا ہے, کیا گوشت کھانا ہوتا ہے؟ قربانی کا مقصد کیا دکھاوا ہوتا ہے کہ ہم نے اتنا جانور خریدا, اتنا اچھا لے کے آئے, 2 لاکھ کا لائے, 5 لاکھ کا, یہ دکھاوا نہیں کرنا چاہیے. قربانی کا اصل مقصد کیا ہے؟ تو اس بات کی وضاحت قرآن نے کی ہے, لَن يَنَالَ اللَّهَ لُحُومُهَا وَلَا دِمَاؤُهَا وَلَكِن يَنَالُهُ التَّقْوَى مِنكُمْ. یہ آیت کریمہ جب نازل ہوئی قرآن میں تو یہ زمانہ جاہلیت کے اس دور کو بیان کرتی ہے کہ جب زمانہ جاہلیت میں کفار و مشرکین حج کرتے تھے تو وہ قربانی کرتے تھے, تو قربانی کرنے کے بعد جو خون ہوتا تھا وہ کعبے کی دیواروں پہ لگاتے تھے, وہ گوشت کو لگاتے تھے. اب جب اسلام آیا تو مسلمانوں نے بھی یہ کرنا چاہا تو ان کو روک دیا گیا اور بتایا گیا کہ اللہ کے یہاں نہ تو تمہارے جانوروں کا خون پہنچتا ہے نہ گوشت پہنچتا ہے, لیکن تقوی پہنچتا ہے. تقوی آپ کی نیت کہ آپ نے اپنے رب کی رضا کے لیے اس کے فرمان کے مطابق یہ کام کیا ہے, تو یہ تقوی صرف رب کو راضی کرنے کے لیے آپ نے قربانی دی ہے نا, تو یہ وہی پہنچے گا, آپ کا گوشت آپ کا خون نہیں پہنچے گا. اس لیے قربانی میں خلوص اور للہیت کا ہونا لازم و ضروری ہے. کوئی بندہ دکھاوے کے لیے کر رہا ہے, ناموری کے لیے کرتا ہے, کتنی بھی قربانی کرتا رہے اس کا کوئی فائدہ اس کو ہونے والا نہیں ہے. تو اب یہ ذہن رکھنا کہ اتنا صدقہ کر دیں, اتنا کر دیں. صدقہ کرنا ہے تو آپ کریے گا, اور خرچ کو روکنا ہے, کم کرنا ہے تو شادیوں میں خرچ کم کریں, انگیجمنٹ میں آپ خرچہ کم کریں, مکان بنانے میں آپ خرچہ کم کریں. دوسری جگہوں پر آپ دیکھیے لاکھوں لاکھ روپیہ ایک بندہ اٹھا دیتا ہے. شادیوں میں آپ دیکھیں وہاں اسلام یاد نہیں آتا ہے, وہاں غریب یاد نہیں آتے, وہاں مظلوم یاد نہیں آتے, وہاں بیمار یہ یاد نہیں آتے, اسکول کالج وہاں یاد نہیں آتے. کہاں یاد آئیں گے؟ وہاں یاد آئیں گے جب اسلام کی بات آ گئی, قربانی کی بات آ گئی. تو بہرحال جس پہ قربانی واجب ہے وہ قربانی کرے. صدقہ کرنے سے اس کی قربانی اس کے ذمہ باقی رہے گی ایام قربانی میں, یہ سمجھ لیں آپ. تو یہ جو وسوسے لوگ ڈالتے ہیں شیطان کے سر سے آپ اپنے آپ کو محفوظ رکھیں. اب مسئلہ یہ ہے, دیکھیے اگر اللہ کا حکم یہ ہو جائے کہ آیا تو بیٹے کو قربان کرو یا جانور کو, تو آپ مجھے بتائیے آپ کیا کرو گے؟ زیادہ تر لوگ جانور ہی قربان کریں گے نا, بیٹے کو کون قربان کرے گا؟ لیکن حضرت ابراہیم علیہ السلام کا جذبہ دیکھیے, ان کی قربانی کو باقی رکھا. یہ قرآن نے کہا, قرآن کہتا ہے قد صدقت الرؤیا انا کذالک نجزی المحسنین ان ھذا لہو البلاء المبین وفدیناہ بذبح عظیم وترکنا علیہ فی الآخرین. کہ ہم نے آخر والوں کے لیے اس کو باقی رکھا, ایک بڑا فدیہ ہم نے ان کے بدلے میں دے دیا, تم نے اپنا خواب سچا کر دکھایا. یہ تمام ذکر قرآن میں ہے. حضرت ابراہیم کو 90 سال کی عمر میں بیٹا ملا, حضرت اسماعیل علیہ السلام, لیکن جب رب نے حکم دیا, اور کیسے دیا؟ خواب کے ذریعے. صرف خواب میں آپ کو بشارت ہوئی تھی کہ آپ قربان کریں, اچھی چیز کو قربان کریں, اپنی سب سے چہیتی چیز کو قربان کریں. تو خواب کی بنیاد پر حضرت ابراہیم علیہ السلام اپنے بیٹے کو, جن کو 90 سال کی عمر میں دعائیں مانگ کے حاصل کلا, ربی حب لی من الصالحین, ان کی دعا قرآن میں موجود ہے. تو ان کا جذبہ دیکھیں, اپنے رب سے انہیں محبت دیکھیں, ان کا لگاؤ دیکھیں. خلت کا تاج ان کو ایسے نہیں ملا. حضرت ابراہیم علیہ السلام کو خلیل اللہ کا جو درجہ ملا ہے وہ ایسے نہیں ملا. آپ نے قربانی پیش کی بیٹے کی, مکمل ارادے کے ساتھ میں
छुरी को चला दिया था, लेकिन देखिए रब की मशीयत, रब दिखाना चाहता है, ए मेरा बंदा देख लो, ए मेरे फरिश्तों देख लो, जितना प्यार मेरा खलील मुझसे करता है, इसका ताल्लुक जितना गहरा मुझसे है किसी से नहीं है। इसका बेटा है, लेकिन वो जो 90 साल में मैंने दिया वो भी मेरे नाम पर कुर्बान करने आ गया, लेकिन अल्लाह ने उनको बचा लिया और एक मेंढा ज़िबा हो गया जो जन्नत से आया था, जिब्रील अलैहिस्सलाम लाए थे। उसी कुर्बानी को बाकी रखने के लिए ये मुसलमानों पर साहिब निसाब पर वाजिब करार दिया गया है। अब इसमें नेकियां इतनी हैं कि जो जानवर ज़िबा होता है उस पर जितने बाल होते हैं, हर बाल के बदले में कुर्बानी करने वालों को इनाम मिलता है, नेकियां मिला करती हैं और क़यामत के दिन भी इसका अज्र उनको मिलेगा। तो इसलिए मगरिबी तहजीब का जो कल्चर या वो जहनियत दी जाती है, उसके चक्कर में हमारे मुस्लिम कम्युनिटी के खासकर जो नौजवान तबका है वो ना आए। ये रब का हुक्म है, जब रब ने हुक्म दे दिया नमाज पढ़ो तो पढ़नी है, रोजा रखो रखना है, ज़कात देनी है देनी है, हज करना है बिल्कुल करना है, कुर्बानी करनी है, तो अब इसका सदका देने से काम नहीं चलेगा। शरीर को जरूरत है पानी की तो पानी ही पीना पड़ेगा, इसके अलावा कोई चारा नहीं है। अगर आपको इंजेक्शन की जरूरत है तो डॉक्टर इंजेक्शन ही लगाएगा, आप उससे ये नहीं कहेंगे कि आप हमें पार्लेजी का बिस्किट खिला दीजिए, नहीं, जो इंजेक्शन काम करेगा वो पार्लेजी का बिस्किट काम नहीं करेगा, वो आपको दूसरी चीज काम नहीं करेगी। तो जो कुर्बानी वाजिब है जब तक वो अदा नहीं करोगे तब तक आपको वो सवाब मिल ही नहीं सकता है। इसलिए बिल्कुल अपने जहन को साफ रखें, जो साहिब निसाब है कुर्बानी करें, लेकिन तकवा और लिल्लाहियत के साथ में। क्या कहेंगे आप ऐसे लोगों की जहनियत के बारे में जो ये कह देते हैं? जरूर कमेंट्स करिएगा और वीडियो को आप ज्यादा से ज्यादा शेयर करें, दूसरों तक पहुंचाएं और हमको फॉलो भी कर लें अगर आप हमसे नहीं जुड़े हैं तो।